मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज तेसर का दिन है। भक्त सभे करतन माय चंद्र घंटा के पूजा अर्चना। आईईडी के दुरुपयोग से 68,000 मोबाइल रोज बंद करल जा रहा है। आज पटना में कांग्रेस सभे के होए जुटान, चुनाव के लेके बनत रणनीति। ई बेर बिहार विधानसभा चुनाव में हर बूथ पर लगावल जाए सीसीटीवी कैमरा। बिहार के 75 लाख महिला सभे के खाता में 10-10 हजार रुपया 26 तारीख के आ सके है। मोहनलाल के भेटायल दादा साहेब फाल्के पुरस्कार 2023। सत्येंद्र जैन के खिलाफ ईडी के जांच में 7.44 करोड़ रुपया जब्त कयल गेल। सासाराम के एगो पुलिस मेस में खाए के बाद 60 गो महिला पुलिसकर्मी के हो गई तबीयत खराब। आजम खान 23 महीना बाद जेहल से छूट गए। मंत्री अशोक चौधरी पीके पर 100 करोड़ के मानहानि के नोटिस भेजौलन है। नवरात्रा में भारी बारिश से कोलकाता अस्त व्यस्त हो गए। सड़क, पूजा पंडाल, यहाँ तक कि मेट्रो में भी घुस गए पानी। आसियान समिट में मोदी और ट्रंप के हो सका है मुलाकात। डोनाल्ड ट्रंप फिर से झूठ के राग अलाप रहलन है कि दुनिया भर में 7 गो युद्ध के रोकवलन है। रूस पढ़े गेल एगो भारतीय छात्र के युद्ध लड़े लेल भेज देवल गेल। स्टैचू ऑफ यूनियन के लेके अमेरिका में घमासान मचल है। ईरान में ई बच्छर 1000 आदमी के दिल गए फांसी। गो माता संकल्प यात्रा गया पहुंचल। साथे है जगत गुरु शंकराचार्य स्वामी अविमुक्तानंद। एनडीए के सभ्य दल गया जी गांधी मैदान में देखौलन अपन एकजुटता। डुमरिया के तारचुआ पनावा टाण के जंगल से आईईडी, AK-47 के साथे 3 गो कारतूस भी बरामद कैला पुलिस। कर्नाटक के डिप्टी सीएम डीके शिव कुमार गया जी में कैलन पिंडदान। गुरारू रेलवे ओवरब्रिज के ठीक नीचे भेटायल 2 गो शव, सबके हो गई पहचान। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में पाकिस्तान श्रीलंका के हरा दिलक। आज भारत के मुकाबला बांग्लादेश से होए। आईसीसी वनडे रैंकिंग में स्मृति मंधाना शीर्ष पर है बरकरार। केरल में ऑस्ट्रेलिया के साथे मेसी खेल सका है फुटबॉल मैच। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।